तुमन मुंह फाड़ के का देखत हो बे? दशरथ ठाकुर के चकरी चलत हे रे, सब कोई मिल के खा लेथन। 3000 मैं खाहूं, ते कतिक खाबे रे? 1000 रुपया खाहूं। ते? महूं 1000। ए दे, हो गे तीन दू पाँच। बेगम। एकर छक्का नहीं बाचिस, एकर गुलाम नहीं बाचिस, त तोर बेगम कहाँ ल बाचही रे? अभी देख ये बेगम। ये बेगम। ये बेगम। ये बेगम। ये बेगम। ये बेगम। अरे पुलिस, अबे, अबे पुलिस रे। हट। अबे भागो रे, भागो रे, भागो रे। भागो, भाग, छोड़ ये सब। अबे भाग, पुलिस आ गई। भाग। अबे भाग, भाग, पुलिस, भाग, भाग, भाग रे, भाग, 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 भाग। साले, छोड़ रे। भाग रे, भाग, भाग, भाग। छोड़ मारे, छोड़ मारे, साले। साले। आज के बाद नहीं खेलों काट पत्ती। ए बत्ती, इही ला कथे असली काट पत्ती। गिनना, गिनना, कते हे तेला गिनना। छोड़ अबे, जेन होही तेन होही, का करना हे? भाई मोला जान दे घर, बाबूजी इंतजार करत होही, मिठाई अउ गाड़ी लेके घर पहुंचना मोला जल्दी। अच्छा बेटा, ये सब पैसा तोरे? हाँ, अब मैं दिमाग में लगाहूं, त का मैं चुकुल में जाहूं रे। अरे यार, अबे ते भाई अस मोर, मोर दोस्त अस। अबे तोला खाली हाथ थोड़ी भेजहूं मैं। ए ले, चल ऐस कर, जान दे मोला बे, लेट हो गया हूँ। ठीक है बे। हाँ? अबे, सबे रुपया रे, भाग गे साले। ये ले कहिथे, मेहनत करे मुर्गा, अंडा खाए फकीर। त मिल रे साले, तब तो बतावत हूँ। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले। ए, हाँ? काकर सन प्यार करथस रे रोगहा? हाँ? हम तोला थोड़ा कहाथन, हम तो गाना गाथन अपन मुंह में। त तोर मुंह ला टोर दूं, अब गाबे त। चल निकल इहां ले। हाँ, हाँ, जाथन। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। हैं? पैसा? 100 रुपया? बहुत प्यार करते हैं। ए पलटू। तुमको सनम, हैं? आ तो। काबर? तोर गारी खाए बर? गारी नहीं दों पलटू, आना, प्लीज। बता सुंदरी, बोल ना काबर बुलाए हस? ओ मोर 100 के नोट हे ना, हाँ? ब्लाउज में खोचे रहेंव त गिर गे पलटू। हाँ? उठा के दे देना प्लीज। अभी देता हूँ। सुंदरी, ये ब्लाउज में खोंच दों का? हाँ? मैं कहेंव ये जे मेर हे ते मेर खोंच दों का? अइसे तो कहेंव। जतका कहाथों ना ओतका कन कर, मोर मुंह में दबा दे। सबो प्लानिंग चोरा बोरा हो गे। फैला के साले। ओए हे, अभी तो मैं जवान हूँ। सुंदरी, ए बेटा सुंदरी। हाँ? काय बाबू? एक कप चाय बना बेटा, स्पेशल। स्पेशल? फेर शक्कर तो सिरा गे हे बाबू। सिरा गे तो का होगे? जाके दुकान से ले आ। ओकर उधारी नी पटे हे। ते जानत हस बेटी, जब से बारिश लगे हे, तब से एक ठक कार्यक्रम नहीं लगे, तो उधारी कहाँ पटी? अउ लागथे पंचायत मुहा मोला चाय नहीं मिली। मिल गे। काय मिल गे बेटी? पैसा। पैसा? ये दे। आहा। रद्दा म पाहव बाबू। आहा, भोलेनाथ प्रभु, रोज रोज बरसा प्रभु। हैं, काला बाबू? पैसा ला रस्ता में। अच्छा, बाबू मैं शक्कर अउ आलू लेके आत हूँ। जा बेटी, जा। हाँ। जा, आए। हाँ। अउ सुन, जल्दी आबे बेटा। जल्दी करना बे बीरू, अउ कतेक सामान हे, सामान ल हेरत। ए तो हो गे ना, ये आखिरी सामान हे। ए दीनू, 1 किलो आलू, 2 किलो शक्कर दे तो। हाँ? अच्छा, त ते यहूँ आ गेस? मतलब मैं जिहाँ जिहाँ जाहूँ, उहाँ उहाँ पाछू पाछू आबे ते, है नी? पाछू पाछू मैं आगू आगू आए हूँ, तोर ले आगू आए हूँ, समझे? कइसे रे? बोल बे। हाव, आगू के तो आए हस। लगथे भगवान हा तोर मोर प्लस माइनस ला जोड़ दे हे, तभे तो घेरी बेरी तोर हमर कनेक्शन जुड़ जथे सुंदरी। ए, एक दुहूं ना, त तोर पूरा होश उड़ा जही, समझे? बता ना मैं कतका पैसा होइस तेला? 1730 रुपया होइस तोर। अउ हाँ सुंदरी, ये तोर सामान, अउ तोर होइस हे 120 रुपया। बस, ये 100 रुपया ल धर, अउ बाकी ला खाता में लिख दे। हैं? का कहे? 2 महीना होगे तोर बाप ला, 800 रुपया के उधारी लेगे हे, आज तक दर्शन नहीं हे, अउ ते कहाथस खाता में लिख लेबे। अरे पहिली के ले पटा तब मिलही, समझे? 1.5 साल हो गे गा, कोनो डहर के मोर बाबू के एको ठक प्रोग्राम नइ चलत हे। दे दे न गा। त धर्मार्थ खोल के रखे हों का टूरी तुम्हर बर दुकान ला? अई, कइसे गोठियाथस रे रोगहा? तोर घर दाई बहिनी नइ हे का? दाई बहिनी हे वो, गर्लफ्रेंड नइ हे, गर्लफ्रेंड। का कहे? मैं कहेंव, ये साली डिड़वा हा कोनो कुंवारी कन्या के दरद ल का समझही? हम समझथन हम। तैं का समझथस रे? एला धर, तुंहर महीना भर के राशन। अच्छा, अउ एखर पैसा ल तोर बाप दिही? पैसा? सुंदरी, ए धर पैसा। मार एकर मुंह में साले के। ए ले रे रोगहा, तोर पैसा। Thank you Paltu. सुंदरी, अब मैं पाछू पाछू आ सकत हूँ ना? Any time. Bye Paltu. Bye सुंदरी। देखे बेटा, हैं? टूरी हंसिस माने फंसिस, टूरी हंसिस रे माने फंसिस रे। कोन फंसिस रे? अरे गाना गात रहेंव माँ, भूख लगा, चल खाना निकाल तो। सामान कहाँ हे रे? सामान? का सामान हो? अई, किराना सामान ले बर गे रहेस, तेन सामान कहाँ हे रे रोगहा? हाँ, किराना सामान? दुकान बंद रहिस वो। त पैसा कहाँ हे रे? पैसा? कौन से पैसा? अई, किराना सामान लाए बर 2000 रुपया धरा के तोला भेजे रहेंव, तेन पैसा कहाँ हे रे किरहा? अच्छा, ओला कहाथस, ओला निर्धन कन्या ल दे देंव। निर्धन कन्या ला? कौन निर्धन कन्या ल दे देस रे रोगहा? दुकान कोती ले आत रहेंव माँ, त पंचायत भवन में निर्धन कन्या योजना में पैसा बंटत रहिस हे। तब मैं कहेंव, मोर माँ डहान ले 2000 रुपया ला निर्धन कन्या में बांट दो। अइसे कहेंव माँ। वाह रे हरिश्चंद्र के औलाद, एक तो मैं ह बनी भूथी करके दू दू पैसा ला जोड़त हूँ, ते तोर निर्धन कन्या ला देबर हरे रे रोगहा नहीं ते। ते तो मोला हलाकान कर देस रे। एक तो तोर बाप ह जब ले दूसर डौकी ला धर के भागे ना, तब ले हम ह भरे जवानी म रांड़ी अनाथिन असन जियत हन। तेमा तैं देवत हस। लान, लान मोर पैसा ल दे। आज ते अइसे नहीं मानबे ना रे। मार, मार तो रोगहा नहीं ते। निर्धन कन्या ल दान देवत हे। आय, फोकट के पैसा हे। कमाना न धमाना, काम के न काज के, खइता अनाज के। कोन जन रोगहा, कहाँ जाके झपाए होही ते? बिहिनिया ले निकले चाय पत्ती शक्कर लाए बर। ए टूरा के मारे तो जी हलाकान हो गे पारो? का बताऊं गा देवदास, मैं ह तो मोर टूरा पलटू के मारे हलाकान हो गे हूँ। काली 2000 रुपया दे के राशन दुकान भेजे रहेंव, त कोन निर्धन कन्या ला दान कर दिस रोगहा ह। अउ आज बिहिनिया ले चाय पत्ती शक्कर ले बर गे हे, तेकर अभी तक अता पता नहीं हे। जानत हे, बिना चाय पिए दाई के मुड़ी पिराथे कहिके, तभो ले ओला मोर चिंता नहीं हे। ओला चिंता नहीं हे त का हो गे? मैं बइठे हों तोर चिंता करइया पारो भौजी। का केहे? मैं केहेंव, मैं तोला चाय पिया सकत हूँ, ताजा दूध के। हव गा देवदास, चल पिया दे, बड़ मुड़ी पिरात हे। फिर आओ भीतरी, अभी पियाता हूँ। अभी तो मैं जवान हूँ। आइए, आइए। अभी तो मैं बड़ मुड़ी पिरावत हे। ताजा दूध के स्पेशल चाय हे पारो। पारो भौजी। देवदास। हाँ? फिर ते मोला भौजी झन केहे कर गा। काबर? तोर भैया के सुरता आ जथे गा। तहाँ ले मन ह भुकुर भुकुर करे लागथे। ते ओकर सुरता काबर करथस ओ? जेन हा तोर भरे जवानी मा तोला छोड़ के दूसर के डौकी लेके भाग गे। का करबे, मोर तो किस्मते फुटहा हे गा। पति ह दूसर ला लेके भाग गे, अउ टूरा ह गली गली म गोल्लर कस किंजरत हे। मोर तो एक कप चाय के घलो पुछइया नइ हे। तोर देखइया पुछइया कतको हे पारो, काकरो कर चूरी पहिन ले। अई, कइसे गोठियाथस गा? जवान टूरा के महतारी आंव, देखइया सुनइया मन का कही? अरे कहइया मन ला कहन दे ना, अभी तो ते जवान हस, सुंदर हस। अरे बस ते हाथ कर, बनइया मन के कमी नहीं हे। ते सही कहत हस देवदास। बिल्कुल 100% सही कहत हूँ। मैं तोर पीरा ला समझत हूँ पारो, काबर कि मोर बाई ल मरे 4 साल हो गे। बिना मयारू के जिनगी कतका बेकार हे पारो। बेटी ब्याह के चले जही, त महूँ अकेल्ला हो जहूँ। अगर ते चाहबे, तो हमन दूनों एक दूसरे के दुख पीरा ला बांट सकत हन। काबर के अभी तो मैं जवान हूँ। हट तो भाई, जान दे मोला। बाबू ला बेवकूफ बना के आहूँ मैं, मोला देरी होथे। हाँ, झन जाना मोर जान, मोर बुलबुल। जान दे ना पलटू, प्लीज। तो ठीक है, एक चुम्मा दे के जा। बे पलटू। कस रे साले, ठोको बरे मांगेत बे। थोड़ा लेट से नहीं आ सकत रहे, पूरा चोरवोर कर दे साले। अबे, पहली ये बता, एला पटाएस कइसे? सब माया जाल, इंद्रजाल के कमाल हे बेटा। अच्छा ये जीतू, ये बता, ये बता, आरती मन ससुराल ले आएस का? अउ बने बने सब गांव में? सब बने बने हे, फेर अरे यार, वो हमर समधिन हे ना मधु, वो बने नहीं हे यार। अच्छा, आरती माई ननद ला कहत हस का जी? हव। का होगे ओला? अरे यार, जब ले गे रहेंव तब से मोला देख देख के मुचुर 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 करत रहिस यार। बेटा, वो ठीक हे, ते ठीक नहीं हस। मैं का ठीक नहीं हों बे? ते कहे रहे का रे, मैं सांझ ले वापस आ जाहूँ, उहाँ रात काबर रुके रे? अबे, ओकर ससुर जिद करत रहिस हे, रुक जा, रुक जा, रुक जा। त रुक गेंव, कइसे करतेंव? मैं तोला का कोदू दिखथों रे? बेटा, इश्क अउ मुश्क छुपाए नहीं छुपे। हैं? मोला सिखाबे रे? 17 घाट के पानी पिए हों बेटा, 17 घाट के। चल बे। साले नहीं तो बहुत बोल। चल। ये का करत रहे बे? ज्यादा समझ में आथे, पूरा मुंह भिजा दे। हैं? पानी लेके मोर मुंह ऊपर मारत हस। ए, चल भाग यहाँ ले। का पता ये लइका के का होइस ते। पारो, ए पारो। अई देवदास, आ ना, बइठ ना। बइठे बर नहीं आए हों, पलटू नहीं दिखत हे? नाव मत ले रोगहा के, खाली खाए के बेरा म घर म आथे रोगहा। यही तो सुनना चाहत रहेंव मैं। माने? माने देवदास अउ पारो के मिलन बर ये समय बहुत अच्छा हे। कइसे करथस देवदास तें? कोनो देखही त का सोचही? मैं जवान लइका के महतारी आंव। अरे त महूं तो जवान टूरी के बाप हंव। आय? अउ फेर अभी हमर उम्मर का होय पारो? ओ पारो देख, मैं तोर बर का लाने हंव। अई सोना के हार, सही म देवदास, तें एला मोर बर लाने हस? तोर किरिया पारो, काली संझौती सज संवर के, ये सोना के हार गला म पहिर के बांधा म आबे पारो। उहाँ हमन अपन दुनों मया प्रीत के नया अध्याय शुरू करबो। मैं आहूं देवदास। मैं तोर इंतजार करहूं पारो। हैं? कोनो आवत हे तइसे लागथे। अरे चल, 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 बारी कोती भाग चल। अरे चल ना। मोबाइल कहाँ हे बे तोर? कब से फोन लगात रहेंव तोला, अउ भागत कहाँ जात रहेस तें हा? बाथरूम में रहेंव ना बे, मोबाइल पठेरा में रिहिसे। हाँ बोल, का बात तेला? प्योस लेके आए हंव। हाँ। हमर घर गाय जमने हे ना। अच्छा, मोर बर प्योस? का बात हे भाई, सुंदरी के घर में सुंदरी के बाप नहीं हे, दे न ओकर घर, मया लगा के खाबो हमन दुनों झन। वाह रे साले, सुंदरी के अतका फिकर हे ना, मोर बारे में भी तो सोचबे कुछ। तोला का होगे ते बे? अबे का बतावंव तोला, जब से समधिन ला देखे हंव ना, हाँ। तब ले रात दिन ओखरे बारे में सोचत रहिथंव मैं हा। हाँ, माने मामला बहुत गंभीर हे। माने तोला मधु सन इलू इलू होगे, हे नी? मोला भी लगथे यार, जब भी ओखर सुरता करथंव, एकदम व्याकुल हो जाथंव यार। होबे करही, अइसन सिचुएशन में एक उपाय हे, तें मधु घर जा अउ सब क्लियर कर दे। पगला गे हस का? बिना मतलब के कइसे चले जावंव बे? तुंहर घर गाय जमने हे ना? हाँ। त पेउस वेउस छोड़े बर नइ जा सकस का रे? अरे हाँ, आइडिया मस्त हे। पेउस छोड़े बर। अबे हाँ, पेउस छोड़े बर तो जा सकथंव भाई मैं, हाँ। अबे, बे, मोर पेउस रे। तें तो घर के लइका हस बेटा। हाँ? अगले साल खा लेबे, फेर जमही गाय ह त। चल, चल, हट, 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 हट। अबे हट ना बे। अबे, अबे, सुन रे, अरे सुन बे, साले फोकट में सलाह दे परे। कोनो नुकसान होगे साले ले। वाह रे साले। ए, छोड़ मोला, छोड़ केहेंव ना। यहाँ रात कन काबर बुलाय हस मोला? अरे मया करे बर बुलाय हंव सुंदरी। अरे, तोर असन निठल्ला सन मया करहूं त का मिलही मोला? बात करता है। का मिलही मतलब? शाहजहां हा मुमताज सन मया करे रहिसे, हाँ। त ओकर याद में ताजमहल ला बना दे रहिसे। हाँ। तें बना सकथस का? हाँ, हाँ, बनवा सकथन, हमू बनवा सकथन। अच्छा, हाँ। त चल बना के बता। अच्छा ले, तें मर के बता। हाँ? मैं का मरहूं रे? तें मर जा ना। बात करत हस। मैं सही कहत हंव सुंदरी, भगवान कसम। सही मुमताज मरिस ना, त ओकर सुरता में शाहजहां ताजमहल बनाइस, माँ कसम, दाई किरिया। माने तें मोर मरना ल खोजत हस, हे नी? अइसे नहीं हे यार। तें मोर से सच्चा सच्चा मोहब्बती करत होबे ना, त अभी का कर सकथस, तेला बता। मैं हा त तोर सुन्ना गला मा सोना के हार पहिरा सकत हंव। ए ओरिजिनल हे? डुप्लीकेट हे। दिमाग मत खराब करे कर यार। हमेशा तें अइसने करथस। सुन सुंदरी, अगर तें मोर से सच्चा मया करत होबे ना सुंदरी, हाँ। त ये हार ला पहिर के कल बांधा के पथरा के ओधा म आबे, हे ना? ओके पलटू, हाँ। मैं जात हूँ। नहीं, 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 सुन ना, एक चुम्मन दे ना। नो, नो, पलटू। जीतू आथे। साले, मैं तोला सुबह से गांव भर में खोजत हूँ, अउ ते यहाँ मस्ती मारत हस बे। चल बे! सब काम ला बिगाड़ दे साले। अउ ते तो पेउस छोड़े बर गे रहे का रे? आगेस उहाँ ले। ओकर मन के सत्यानाश होय तेन, हाँ? तुहर मन के चोराते दिन जाही रे रोगही रोगहा हो। सत्यानाश होय तुहर मन के। ए वो, अई कोन काय चोरा लिस ते मो? अई, काला बताओं नोनी, कोन रोगही रोगहा के आँखी फूट गे ते, मोर सोन्ना खार ला चोरा लिस वो। अई, त कोन होही ते मो? अब बिना जाने सुने कोन ला कहूँ नोनी? फेर मोरो हार ह अइसने रिहिस नोनी। अई, हमर ए दाई? तोरे छोही बेटी, फेर एला तोला कोन बिसा के दिस हे? हम खुद बिसाहन अपन पइसा सकेल के। अई, कतेक पइसा सकेल डरेस तेमा वो? सोना खार खरीद डरेस, नचकहार के बेटी ह। अई, तै बनी भूती करइया खरीद सकथस, त हम नी खरीद सकन का वो? तें बोलत हस बड़ा, बात करती है। ई चोरा हे मोर सोना खार ल। जवान हूँ। या, देवदास। डुप्लीकेट चुंदी लगा के, हाँ? दाढ़ी रंगा के, हाँ? चश्मा पहिर के, सज संवर के कइसे खड़े हस देवदास? अबे, कोई मिले बर अवइया हे। हैं? 1 घंटा ले इंतजार करत हूँ, अभी तक नहीं आए। अभी तो मैं जवान हूँ। कस रे चंदवा, तोर ऊपर जाए के बेरा में तोर से कोन मिले बर आही रे टकलू? आय? ते यहाँ काबर आए हस रे खसवाड़ू? अब तोर मिले के टाइम खतम हो गे, अब मोर मिले के टाइम आ गे, मोर मोहब्बत से। अब चल निकल बे टकलू। जरे में नून झन डार, थपरे थपरा मारहूँ साले। हैं? जावत हँव। अरे, दे मोर चुंदी ले। अभी मैं जवान हूँ बे। अभी तो मैं जवान हूँ। अरे सुंदरी, जानू। या, जान डरे। ते दे रे सी वाले हार, कइसे दिखत बता ना। एकदम झकास। सुन ना सुंदरी, चल इही बात मा पप्पी झप्पी कर लेथन का? ए सब बिहाव के बाद। फेर सुन ना पलटू, मोर बाबू सन हमर बर बिहाव के बाद चला ना। तोर बाप ला तोर बिहाव के चिंता नहीं हे। अभी तो ओकरे जवानी के नशा नहीं उतरे हे। जब देखबे तब, "अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ," अइसे करत रहिथे, हैं? अभी इही मेर काकर इंतजार करत खड़े रहिस अइसे। मैं आय गाड़ी तो भागिस होती। महू ला अइसे लागथे पलटू, मोर बाबू काकरो सन चक्कर चलत तइसे। अरे छोड़ ना ओला, हमर मया करे के बेरा में ते कहाँ बुढ़ऊ के बारे में सोचत हस? सुन, अब ते मोर सन मिले बर तभे आबे, जब पता लगा लेबे कि मोर बाप के चक्कर काकर सन चलत तेला, समझे? नहीं त अपन सकल मत दिखाबे। हाँ? मैं जात हूँ। सुंदरी, जानू, ए डोकरा मोर सबो सपना ल चकनाचूर कर दिस। अब तो मैं पता लगा के रहूँ कि तोर चक्कर काकर संग हे। ए सुंदरी, बाबू। अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ। पारो, ए पारो, आज मैं बड़ा बेसब्री से तोर इंतजार करत रहेंव कि मोर पारो सज संवर के, बन ठन के, सोना के हार पहिर के आही अउ मोर दिल के सुन्ना कुरिया म मया के दिया जलाही। फेर तैं मोर दिल ला रटाक ले तोड़ देस पारो, तोड़ देस। तैं काबर नइ आए पारो, काबर नइ आए? मैं अपन दुख पीरा ला काला बताओं देवदास? मोला बता, मोला बता पारो, मैं तोर दुख पीरा ला बांट लूं। तोर दे सोना खार ला कोन चोरा लिस? आय? कोन चुरा लिस पारो? अब मैं का जानों देवदास, हमर मया पीरित ला काकर नजर लग गे तेला। अब इसने रांड़ी अनाथिन बरोबर तोर से मिले बर कइसे जातेंव देवदास? आ जाना रिहिस पारो, आ जाना रिहिस। तैं मोला हर रूप में स्वीकार हस पारो, काबर के अभी तो मैं जवान हूँ। तोर जवानी ला आगी लगा, मोला तो तोर टूरी सुंदरी ऊपर शक हे, उहीच मोर हार ला चोराय हे चोट्टी ह। मोर बेटी चुरा नइ सके पारो, वो अइसन टाइप के लड़की नो हे। वो अइसन टाइप लड़की नो हे, त वइसने टाइप के हार पहिन के बांधा डाले कइसे आवत रहिस हे? मैं खुद देखे हंव। कहाँ ले ओकर तीर उसने हार? बता। बांधा डहर ले। अब कुछ कुछ समझ आवत हे मोला। पूरा समझ आ जी ना, तब इहाँ आबे। अब जा इहाँ। का समधिन, भारी मेहनत करत हस, कोनो हेल्प चाहिए तो बता। अरे रे रे रे, नइ लागे समधी, मैं काच लुहूँ। हल्का म झन ले मोला, एक घांव दे के तो देख। नहीं, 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 नहीं लागे समधी। अरे ला ना समधिन, दे ना। अरे नहीं लागे ना। अरे दे के तो देख समधिन। ले कांच। अतके म थक गेस जी। अरे नहीं, देख। अरे, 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 भैरी बस कर समधी, जादा म कपड़ा ही चिरा जही। बोले रहेंव ना, हल्का मत लेबे। अइसे वइसे समझे समधिन ते, हाँ? चल, चल। अरे मैं ये टूरी के मारे परेशान हूँ। फोन ला छोड़ के कहाँ कहाँ रेंग देथे। काकर फोन हे देखंव। पलटू के फोन? देखंव साले काबर फोन करे। हेलो पलटू। हेलो मोर जान। काय करत हस सुंदरी? तोर इंतजार करत हंव मोर राजा। तोर बाप खसमाड़ू देवदास घर में होही। कइसे आवंव मोर जान? बाबू प्रोग्राम में गे हे, रात भर नइ आय। अकेल्ला हंव, रात कुन आबे ना। आज रात में? अरे बाप रे! अबे रे साले, बतात हंव तोला मैं। आय? सुंदरी, आज तो मजा आ जही मोर जान। नहीं ना पलटू, हमला कइसे कइसे लागत हे। अरे तेरे मेरे दाई रे, मोला कइसे कइसे लागत हे यार। तोर बाप साला खसमाड़ू हा हमर मया प्रीत के फिल्म मा विलेन बन के अड़ंगा डारत हे साले हा। तोर खसमाड़ू बाप के चंदवा मुड़ी ला अइसे मोड़हूं कि साले के जवानी बुढ़ा जाही। अच्छा होइस, आज नहीं हे तोर बाप सारा हा। त देरी का बात के हे जानू? हाँ। मोला अपन बाहा म भर के, हाँ। आज जी भर के मया कर ले मोर पान पराग। हाँ। त आ जा ना मोर रानी बइहा मा। ते बहुत हस गंदा। हाँ। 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 फेर तोर गाल ह कइसे खसरा खसरा लगत हे सुंदरी? कार के। हाँ। आज मैं हा। हाँ। सांवर नहीं बनाए हंव। हाँ। पलटू। हाँ। देवदत्त। हाँ। अबे अतेक बड़ दुनिया में, हाँ। मोरे टूरी मिलिस बे लाइन मारे बर। हाँ, मैं लाइन वाइन नहीं मारों ससुर जी। तोर बेटी सुंदरी सन बिहाव घलो करना चाहत हंव मोर बाप। अच्छा, हाँ। ससुर जी, हाँ। मोर बेटी संग बिहाव करना चाहत हस। अबे पलटू, का होगे रे? हैं? का हाल बना डरेस? हैं? अरे, सॉरी, सॉरी, सॉरी। बछिया के चक्कर में गोल्लर ला पोटार परे जीतू। मार हुदेन हुदेन के मारे सारा। ते कोन बछिया ल पोटार ले रेहेस बे? अबे सुंदरी के चक्कर में ओकर बाप देवदास ला पोटारे हंव ना। समझना चाहिए ना बे। समझ गेंव बे, समझ गेंव। समझ गे त जा बे, निकल जा। अरे यार, सुबह से तोला खोजत हंव, कतका अर्जेंट काम हे तोर से तेहा। अच्छा बेटा, समधी ला पाए तहां दोस्त ला भुला गे रे। ते कहीं ना कहीं काम में अटके तभे आज बेटा। अरे यार पलटू, मैं ये सोचथों कि ते मोर वो दोस्त अस कि तकलीफ मोला होही अउ व्याकुल मोर दोस्त होही। अउ आज ते मोला अइसे जाए बर बोलत हस यार, जात हंव बे मैं। अबे नाटकबाज, ले बता का बात तेला। भाई पलटू, हाँ। मधु ला हमन ये सोच के अपन घर लाए रहेन, हाँ, हाँ। वो हमर घर में रही, हाँ। तहान मैं अपन दिल के बात ओला बोल पाहूं। त अभी तक नहीं बोले हस रे? अरे कइसे बोलों बे? जब भी बोले बर जाथों, कोई ना कोई धमक जाथे साले। आ त बाहिर में लेग जा ना रे। अरे का बोल के बाहिर ले जाहूं? बाबूजी पूछही त? त पलटू कब काम आही? ते जा, काली बिहनचे सब इंतजाम हो जाही। पक्का? सच में? पक्का? पक्का। अबे! अभी किस करबे त काली का करबे? जा बे। चल, जात हंव बे, जात हंव, जात हंव। ओह, सॉरी, सॉरी। इधर, इधर। पलटू। हेलो। हेलो सुंदरी, अरे सुन। सुना। आबे का बारी डहर। का करहूं आके तोर बारी डहर? पानी पलोएंगे, मुरई कांदा खाएंगे, खो खो कबड्डी खेलेंगे, और क्या? अच्छा, तोर बारी में पानी पलो बर आहूं? अरे तो घर में आ जा ना मोर जान, घर सुन्ना हे। हाँ? हाँ? ते कइसे अइसे परेतिन बरोबर टुप ले आगेस वो? तैं बलाबे, त मैं देरी करहूँ का आए में? त दुरिहा में काबर खड़ी है मेरी जान? मोर बाहाँ में आ जा। ए मया पीरित बाद में, पहिली मैं कुछ कहना चाहत हँव ना, तेला सुन। त सुना। तोर दाई के नजर ठीक नइ हे, जाने? का कहे? मैं सही कहत हँव पलटू, मेरे फादर को देखते साठ तेरी दाई जवान बछिया कस मेछराने लगती है। मेरे भी भुसभुस जाता है दोनों के ऊपर सुंदरी। ऐसे में तो हमारा मोहब्बत ही कुकुर गत का हो जाएगा सुंदरी। सही कह रहे हो पलटू, घर में जवान बेटी बाढ़ गई है, उसका कोई सेंस ऑफ फिकर नहीं है बुढ़ऊ को। बुढ़त काल में सलमान खान जैसे जवानी छाड़ा है, डोकरा नहीं तो। कहूँ मेरा दाई और तेरे ददा के मोहब्बती का वाईफाई कनेक्ट हो गया, मतलब सिग्नल मिल गया सुंदरी, तो तैं अउ मैं दोनों भाई बहिनी हो जाएंगे। भइगे, भइगे, भोंगरा नहीं तो, अइसने रोते रहिबे, तैं कुछ करबे? कुछ ना कुछ तो करना पड़ेगा सुंदरी, कुछ ना कुछ तो कर। मैं तेरे बाप में इतना छेद करूंगा, इतना छेद करूंगा, उसको समझ नहीं आएगा कि सांस कहाँ से ले अउ पदे। भइगे, भइगे, बाकी मैं जानत हँव। अब तोर दाई, मोर ददा, ए मन ला छोड़, गोली मार। आगे का करना हे तेला बता, हमर मोहब्बती के बारे में कुछ सोच। पलटू नाम है, हाँ, पलटेगा नहीं साला। हाँ, चल, दोनों उढ़ड़िया भाग जाते हैं। मोला तो कुछ कहना है। मोला कुछ कहना है। पहिली तैं। पहिली तैं। अब बता देवदास, का कहना चाहत रहिस तेला? मैं कहना चाहत रहेंव कि पारो के बिना देवदास के जीवन अधूरा है। त चल, चल, मंदिर में जाके बिहाव कर लेथन। कइसे रे बुढ़िया? घर में जवान बेटा हे अउ तोला बकचंडी डांटे हे रे बुढ़िया। अब तो तोला खाहूं रे, मार के रे डोकरी। मोला माफ कर दे, मोला माफ कर दे, मोला माफ कर दे। कइसे रे बुढ़ऊ? घर में जवान बेटी बइठे हे अउ तोला जवानी के भूत चढ़े रे बुढ़ऊ। अब तोर भूत ला ये असली भूत उतारही रे डोकरा।